नमस्कार जय जगन्नाथ मु रश्मि आपको स्वागत कर मो यूट्यूब चैनल को। आज मैं गोटे बढ़िया रेसिपी आपको नहीं आसी। जदि आपको ये रेसिपी भल लगे ताल मो चैनल को सब्सक्राइब और कमेंट शेयर निहाती करेंगे। आसते ए रेसिपी देखा। प्रथम मैं किसी परिवा नहीं काटापी छोट छोट कर प्रथम कोबी सब पाखुड़ा छड़ेदवा। प्रथम आम ये कोबी को ग्रेट करदवा। आमर कोबी ग्रेटिंग हो गला। गाजर को मध्य ग्रेटिंग करदवा। बेस नहीं अल्प ग्रेटिंग करवा। ये किसी कोरिएंडर पत्र नहीं ताकू मध्य कटिंग करदवा। पूरा छोट छोट करके कटिंग करवा। सिझा आलू नहीं सिझा आलू को भलसे आगे चकटी दवा। चकी आम रोसई प्रोसेस आरंभ करवा। चकटा ग्लास साइज भलसे आलू को चकटी रखीदवा। एबे आम गैस रे पैन बसैबा। पैन गरम हो गला। अब आम तेल देदेबा तादरे दे सारा पर किसी समय तातीबा छाड़देबा गरम। प्रथम पियाज आम पकईदबा। काटिक रखी कंचा लंका से देदेबा। मुझे बेसी नहीं अल्प कंचा लंका नहीं जेहेतु छुआ खाइबे मुझे अल्प कंचा लंका नहीं। मुझे जो कोबी ग्रेटिंग कर रखी देदेबा। ताकू भलसे भाजीदबा। ग्रीन मटर मध्य देदेबा। गाजर मध्य देदेबा। अल्प हल्दी पाउडर देदेबा। मु रेड चिली पाउडर नहीं ताकू मध्य देदेबा। ताकू टिके एपट सेपट करदेबा। एमे देदेबा कोरिएंडर पाउडर। एमे मु गरम मसला पाउडर पके देछि। एठी आमचूर पाउडर मु अल्प दे। अल्प चाट मसला मध्य देदेबा। मु जो सिझा आलू रखी ताकू मध्य एथरे देदेबा। टेस्ट अनुसार लूण मध्य देदेबा। इतरे काटिक रखी कोरिएंडर पत्र को मध्य देदेबा। मोटे किसी छेना नहीं दी भाग में डिवाइड कर दूची कहीं अंडार केसरटा हलदिया ना से मुझे हलदिया कलर फुड कलर देदेली। जो हलदिया केसर पाई चकटिक रखी छोट छोट बॉल्स बनईदबा। आम जो व्हाइट रखी पिठा टाइप एमती से देदेबा। एमती सब करके अंडा गुड़िक देदेबा। जो छोट छोट केसर आमर डुप्लिकेट केसर ताक देदेबा। दे सारापर एमती बंद करके अंडा से देदेबा। एबे हमर रेडी हो गला अंडा। चढ़ई बसापी जो आलू प्रस्तुत करी से मैदा पकई देदेबा। मैदाटा देले ये फिटबनी छाणिले। एबे अंडा पे बसा तैयारी करिया को पड़िबा ना। चलतु एबे बसा तैयारी करिबा। आम ए 2 चम्मच मैदा दबा। कॉर्नफ्लोर भी 2 चम्मच दबा। तार गोटे बैटर तैयारी करिबा। एबे से अल्प पानी देके आम बैटर तैयारी करिबा। किसी सिमई नवा। तर कड़े बसईदबा गैस रे तेल देदेबा। भितर आम जो अंडा आम बनई रखी टे छाणीदबा। एमती करके सब तक अंडा को आम भलसे टिके छाणीदबा। से टिके ब्राउन कलर हो आसला बेलू आम बाहर करदबा। देखी पार्थिबे ब्राउन कलर हो आसलानी। एबे आम ताको सब बाहर करदबा। आम जो बसा तैयार करके रखी ताकू एबे आम बैटर रे बुड़ाइबा। देखंतु सिमई जो नहीं ताधे रखिकी भलसे कोटेट करदबा। देखिले तो केते सुंदर देखा जाउछि ना।
ताको भल से सेप दे देबा नहले एटा आलूटा ना फेटी जीवो। धीमा आंचरे छाणिबे। चढ़ी सब रेडी हो गलानी बाहर करदबा। इबे हमर रेडी हो गला चढ़ई बसा। सुंदर देखा ना। से टिके देदेबा चिली सॉस, टिके टमाटो सॉस टिके देदेबा, तापर देदेबा हमर चढ़ईर अंडा। यही अंडाटा को मु कटिंग कर दउची। आपण मानू जदि मो वीडियो भल लगी सब्सक्राइब निहाती करदेबे।